इस सीजन पहला बार मैदान में लौकी है विराट कोहली, रोहित शर्मा और महेंद्र सिंह धोनी। दिन बातवार आज होखे वाला बा खूब प्रहार। आरसीबी लियम लिविंगस्टन के कब तक ढोई भाई? वह सीएसके के टीम राहुल त्रिपाठी के अब कितना मौका दे बजा? सीएसके में डेवाल्ड ब्रेविस के वापसी हो गिल बा। इस सब विषय में बात हुई वीडियो के अंत तक देखी। है रनदारी तो सबके भाईला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। सबके उके गोड़ छू के प्रणाम। एक बार फिर से रविवार आ गिल बार। सबके पता बा कि डबल डोज माने डबल हेडर के मुकाबला देही के मिली। पहिल का मैच आज के दिन के पंजाब किंग्स बनाम आरसीबी। अभी टटके तो मैच खत्म भई रहे जहां आरसीबी के टीम अपना घरे में हार के आवता। आरसीबी के एगो आदत बन गिल बा भाई, अपना घरे में लगातार 3 गो मैच हार गिल बड़न जाए सीजन। मैचो नहीं खंजा जीतत, टॉसो नहीं खंजा जीतत। तो वह दोसर का दिन पंजाब किंग्स के टीम में ई तगड़ा फार्म में भी आया सीजन। श्रेयस अय्यर के कप्तानी, बल्लेबाज, गेंदबाज अब फील्डर लोग सबके अपन पराक्रम दिखावता। हेड टू हेड बात कर ले जाओ दोनों टीम के तक 34 गो मैच भइल बा, जहां 18 गो मैच पंजाब किंग्स जीतल बा तो खाली 16 गो मैच आरसीबी के टीम जीतल बा। अब पंजाब के होम ग्राउंड में न्यू चंडीगढ़ स्टेडियम में मुकाबला खेलल जाई और वही हमनी के देखले बानी जा कि रन से सनाइल विकेट मिलेला। सबसे अहम बात ई बा कि दिन के मुकाबला बा, दिन में के कितना बढ़िया बल्लेबाजी करी वो तो मैच में मैंने पता चली। पंजाब किंग्स से बात की जाओ तो टीम के कप्तान श्रेयस अय्यर 7 मैच में 257 रन बा, स्ट्राइक रेट भी 190 के ऊपर बा। पिछिलका मैच में तनी से जल्दीबाजी करे चल गिले ना तो वो आंकड़ा के और बढ़िया बना सकत रहन। प्रियांश आर्या भले एगो शतक लागल बा बाबू, लेकिन ये टाटा आईपीएल है जितना जल्दी तारा प्यार मिला उतना जल्दी लोग बुलाइयो जालन। तब फिर पारी के बड़वन बनावो, कहीं कि ऐसे छोट मोट पारी से काम ना चली। वह आरसीबी के सबसे मजबूत पक्ष ओपनिंग जोड़ी फिल सॉल्ट और विराट कोहली, ये दोनों जना के देखनी जा कि पिछिलका मैच में बुनी में तो मैचे फंसला, फिर ये दोनों जना भी फंस गिलन जा अर्शदीप के गेना पर। तो ई लोग के भी एक बार साझेदारी बनावे के पड़ी। अब विराट कोहली के एक बार फिर से बड़ पारी के इंतजार बा। 18वां सीजन बाद 18 नंबर जर्सी के पराक्रम सब केहू देखल चाहता। पंजाब किंग्स देने से सिंगेज किंग अर्शदीप सिंह पिछिलका मैच में आरसीबी के खिलाफ दोनों ओपनर के यह आउट किले। फिल सॉल्ट के बात कलर ना था विराट कोहली के बात कलर। अर्शदीप सिंह परिस्थिति के हिसाब से बहुत बढ़िया गेंदबाजी करेले। 7 गो मैच में 10 गो विकेट बा। आई सरदार अपना टीम खातिर बड़ा असरदार बा। युजवेंद्र चहल बढ़िया फार्म में आगे बढ़े। केकेआर से उनकर जौन वापसी भेल 4 गो विकेट लिला के बाद आरसीबी के खिलाफ भी पिछिलका मैच में 2 गो विकेट। ई बता रहल बा कि चहल के सामने तू लोग के पहल कम चली। आरसीबी के एगो ऐसन तेज गेंदबाज जे परिस्थिति के हिसाब से गेंदबाजी तक करेले, लेकिन नायका गेना दोनों तरफ स्विंग करेला, बल्लेबाज लोग के परेशान करेला, एक्स्ट्रा बाउंस देहे के मिलेला। जोश हेजलवुड 7 गो मैच में 12 गो विकेट। आप पिछिलको मैच में बढ़िया गेंदबाजी कइले। तो है उनकर साथी गेंदबाज भुवनेश्वर कुमार, उनकर गेना तो भाई हाथ ना लहराला। पता चलेला कि भाई बल्लेबाज लोग एकदम दिक्कत में बढ़न जा। भले 6 गो मैच में 8 गो विकेट बा, लेकिन भुवी एगो ऐसन खिलाड़ी हमें जे कतहू कौनो कंडीशन में आके बल्लेबाज लोग के पेर सकेलन। आरसीबी के किंग विराट कोहली के अर्शदीप 2 बार आउट किले बने। श्रेयस अय्यर हेजलवुड के बारे में हमने के पिछिलको वीडियो में चर्चा कहीं जा तो ये आंकड़ा भी बरकरार बा। अब तक तीसरा बार आउट कर दिले श्रेयस अय्यर के हेजलवुड पिछिलका मैच में। तो फिल सॉल्ट के अर्शदीप सिंह 3 बार आउट किले बने। तो सॉल्ट भाई फिर से तारा बाचे के बढ़िया मौका बता रहा मेरी आवा चापा। तो वह भुवनेश्वर कुमार के खिलाफ भी श्रेयस के बढ़िया रिकॉर्ड नहीं खे। 3 बार भुवी भी श्रेयस अय्यर के आउट किले बने। ये मैच में रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रवा सब जाई चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई या सब के ओवरी ये वीडियो के भेजत रही। तनी सब प्यार कम लोग रवा सब लागत है कि वीडियो के पूरा नहीं खींचा देखत। कोनो सजेशन बात तो वो कमेंट सेक्शन में जाके दी। रिकॉर्ड की घंटी कह रहल बा कि जॉश हेजलवुड के 3 गो विकेट और मिल जाई तो इनकर 50 विकेट हो जाई टाटा आईपीएल में। मार्कस स्टोइनिस और प्रभसिमरन सिंह ये दोनों जना के 68 रन चाहिए अपन 1000 रन पूरा करे खातिर टाटा आईपीएल में। पहिल का 5 गो मैच में खाली 2 गो विकेट और ओकरा बाद अगला 2 गो मैच में 6 गो विकेट। तो ये बता रहल बा कि चहल के जौन गेंदबाजी के क्लास बा, बल्लेबाज लोग खल्लास हो जाता रंजा। अब रउआ सब जवाब दी जाए कि आरसीबी के जौन अपना घरे में हार मिल रहे का पंजाब के घर में आके पंजाब के हरा पाई कि पंजाब अपन जीत के दबदबा ऐसे ही कायम रख पाई। अब पन्ना पलटल जाओ। टाटा आईपीएल 2025 मैच नंबर 37 एगो अतना भूचाल ले आवे वाला मैच जेकर सबके इंतजार करेला। मुंबई इंडियंस बनाम चेन्नई सुपर किंग्स।
क्रिकेट के एल क्लासिको एकरा कहल जरा दोनों तरफ 5-5 बार के चैंपियन, एक दिन चेन्नई सुपर किंग्स, दोसर का दिन मुंबई इंडियंस। सबसे बढ़िया बात कि एक दिन रोहित शर्मा लौकी है, दोसर का दिन महेंद्र सिंह धोनी लौकी है। टाटा आईपीएल के अगर आंकड़ा के बारे में बात की जाओ तो सबसे ज्यादा विन परसेंट में माही भैया के नाम आवेला पहला नंबर पर, तो वह दोसर का नंबर पर रोहित शर्मा के नाम आवेला। एमआई या सीएसके के इस सीजन के पिछिलका मैच याद करें जहां सूर्य कुमार यादव कप्तान रहन। माही भैया विकेट के पीछे से जौन स्टंपिंग कैले, सूर्या के भी खेल पलट गई। अब चेन्नई सुपर किंग्स के जीत मिला रहे, लेकिन ओकरा बाद सीएसके के गाड़ी चलाता गिरता ऐसे ही चल रहा बा। सबसे बढ़िया बात ई भइल बा कि जब से माही भैया के कप्तानी मिलल बा, माही भैया जब से कप्तान बन के मैदान में उतरल बड़े, खेला पलट रहल बा। सीएसके के टीम बढ़िया प्रदर्शन कर रहल बा। हेड टू हेड बात की जाओ तो टोटल 38 गो मैच भइल बा मुंबई या सीएसके के बीच, जहां 20 को मुंबई इंडियंस जीतल बा, 18 गो सीएसके के जीत मिलल बा। मुंबई के घर वानखेड़े स्टेडियम में मुकाबला हुई। या पिच के बारे में साफ कहल जाला कि अगर रात के मुकाबला बा तो फिर एगो हाई स्कोरिंग एनकाउंटर देखे के मिली। हमने के पिछिलका मैच में देखनी जाकि वो हिसाब से बल्लेबाजी ना देखे के मिलल कि मैंने 200 सवा 200 रन बन जाओ, लेकिन आज उम्मीद बा काहे कि टीम भी जोरदार बा दोनों दिने। सीएसके वानखेड़े में 10 गो मैच खेलले बा, जहां 6 गो जीत मिलल बा, 4 गो हार मिलल बा। तब माही भैया के देखा हर जगह प्यार मिलेला। सब के पता बा कि 2011 विश्व कप के फाइनल माही भैया इहे मैदान में छक्का लगा के भारत के चैंपियन बनौले रहन। तब फिर माही भैया से एगो अलगे प्यार रहेला। दर्शक लोग भले नीला समुंदर के किनारे स्टेडियम में, एक बात के तो उम्मीद बा कि पूरा पियरी छाई रही। मुंबई इंडियंस के भरोसेमंद बल्लेबाज सूर्य कुमार यादव 7 मैच में 265 गो रन बा, आई अपना बल्ला से पराक्रम दिखा रहल बने। तो उहे इनकर साथी खिलाड़ी तिलक वर्मा 6 गो मैच में 231 गो रन, आई लइका बता रहल बा कि मुश्किल परिस्थिति में खेल के कैसे आगे बढ़ावल जाला। सीएसके देने से रचिन रविंद्रा के बल्ला चलल बा, टॉप ऑर्डर में खाली उनकरे बैट चल रहल बा, बाकी बल्लेबाज लोग के इंतजार बा। पिछिलका मैच में शेख रशीद के मौका मिलल, शुरुआत बढ़िया कैले, लेकिन देखा जब डेब्यू में मौका मिलल बा तब पारी के आगे बढ़ावा, जब बड़का पारी खेलबा तब नु सब केहू के दिल जीतबा। शिवम दुबे साथ देले, लेकिन आखिरी समय में माही भैया के जौन झलक देहे के मिलल, चेन्नई सुपर किंग्स के टीम बता दिलस कि माही भैया वो टीम के एकदम कह चलो दिल गुर्दा फेफड़ा जान सब हमें, कप्तान के तौर पर भी बल्लेबाज के तौर पर भी। सीएसके के नूर अहमद 7 गो मैच में 12 गो विकेट, एंकर गेना एकदम घिरना ही बन रहल बा, बल्लेबाज लोग के नचा रहल बा। एगो गेंदबाज और जे पावर प्ले में पहिलका ओवर में सबसे ज्यादा विकेट निकाले वाला बनल बा अभी तक खलील अहमद, 4 गो विकेट लेले बाड़े। त शुरुआती बल्लेबाज लोग के रोके के काम इनकरे हाथ में हुई। 7 गो मैच में 11 गो विकेट बा खलील के नाम। तो वह मुंबई इंडियंस के कप्तान हार्दिक पांड्या 6 गो मैच में 12 गो विकेट इनकरा नाम बा। विघ्नेश पुथुर के 4 गो मैच में 6 गो विकेट मिलल बा, लेकिन लइका से और उम्मीद बा। सीएसके के नूर सूर्य कुमार यादव के टाटा आईपीएल में 2 बार आउट केले बने। पिछिलका मैच में तो सब केहू के याद हुई कि जब माही भैया स्टंपिंग कैले, वो विकेट तो आधा बांट दिल जाओ, कहें कि माही भैया के जौन दस्ताना के गति लौकल लूं, सूर्य कुमार यादव अंपायर के बिना फैसला के ही बाहरी चल गिले। सब केहू के इंतजार रही एक दिन है जो सबसे बढ़िया फिनिशर विश्व के महेंद्र सिंह धोनी, दोसर का दिन है वो आखिरी डेथ ओवर में बल्लेबाज के परेशान करे वाला गेंदबाज जसप्रीत बुमराह। आंकड़ा ही कह रहल बा कि जसप्रीत बुमराह माही भैया के 3 बार आउट केले बने। तो वह सूर्य कुमार यादव के रविंद्र जडेजा भी 3 बार बहरी भेजले बने। मैच में रिकॉर्ड की घंटी कह रहल बा कि हमू जो पढ़नी तो हमरो एकदम भरोसा ना होत रहे, लेकिन दीपक चहर के 28 गो रन चाहिए 1500 रन पूरा करे खातिर। तो देखा बल्लेबाजी में गहराई बा मुंबई इंडियंस भी, और फिर बल्लेबाज लोग बढ़िया कर रहल बाड़न जा। बस रोहित भैया जौन तो शुरुआत देलन वो पिछिलका मैच में, वैसे ही आज जो खेल लेबा तो सब केहू के मजा आ जाई। चेन्नई सुपर किंग्स में डेवाल्ड ब्रेविस के वापसी हो गिल बा, माने बेबी ये भी आ गिल बाड़े मैदान में। ये बड़ा प्रतिभाशाली बल्लेबाज है भाई, साउथ अफ्रीका के खिलाड़ी आके तहलका मचावे जाने ला। पहिलका मैच में हमारा चांस लाग रहा बा कि आरसीबी के टीम पंजाब किंग्स के मात दी, तो वह दूसरका मैच में मुंबई इंडियंस के टीम चेन्नई सुपर किंग्स के अपना घरे में हराई। तब रहुआ सब कमेंट करके बताई जाए का मुंबई इंडियंस अपन इस सीजन के पहिलका हार के बदला ले पाई चेन्नई सुपर किंग्स के खिलाफ, कि का सीएसके के टीम ये मैदान में एगो जीत और अपना नाम करी। कमेंट करके जरूर बताएं।